उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। आज के खबर शुरू करथन। दंतेवाड़ा ले शुरू होइस भाजपा परिवर्तन यात्रा, पार्टी के बड़े नेता मन रहिन मौजूद। अवइया विधानसभा चुनाव ला लेकर के भारतीय जनता पार्टी के तैयारी जोर शोर ले शुरू हो गे हे। यही कड़ी म आज दंतेवाड़ा ले भारतीय जनता पार्टी के परिवर्तन यात्रा शुरू होइस। ए बेरा म बिलासपुर के सांसद और प्रदेश भाजपा के अध्यक्ष अरुण साव, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह समेत भाजपा के जम्मो बड़े नेता मन मौजूद रहिन। 9 साल में एनडीए सरकार के कामकाज, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में भारत के जैसन विकास होए हे, ओहू ला जनता मन के बीच में ले जाकर के मतदाता मन से समर्थन प्राप्त करे के कोशिश करे जाही। एखर बर पहिली ले ही भाजपा कार्यकर्ता मन ले अभियान चलाए जावत हे। ए यात्रा ला प्रदेश भाजपा के दूसर नेता मन घलो संबोधित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नया रायपुर व्यावसायिक केंद्र अउ शहीद स्मारक भवन के करिन भूमि पूजन। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज नवा रायपुर में आयोजित एक विशेष कार्यक्रम में कतकोन किसम के विकास कार्य और नवा योजना के आधारशिला रखिन। खासतौर से कमर्शियल व्यापारिक केंद्र, एरो सिटी और शहीद स्मारक, अमर जवान ज्योति स्मारक के आधारशिला के विशेष रूप से चर्चा होइस। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि करीबन 1083 एकड़ में एक बड़े व्यावसायिक केंद्र बनाए जाही, जेला कमर्शियल हब के नाम से जाने जाही। उहें, 216 एकड़ म एरो सिटी बनाए जाही। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि छत्तीसगढ़ के जौन भी पुलिस के जवान मन, केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन नक्सल और दूसर मामला में अपन जान के कुर्बानी दे हवंय, उनकर सुरता करे बर शहीद स्मारक के स्थापना करे जात हे। एमा 13 एकड़ के क्षेत्र में एक बड़े केंद्र बनाए जाही, जेमा जवान मन के योगदान के उल्लेख घलो रही। मुख्यमंत्री ह किहिन कि ये सरकार ह हर वर्ग के चिंता करथे, सुरता करथे, इही पाय के कांग्रेस के प्रति लोगन मन में विश्वास बाढ़त जात हे। कार्यक्रम में राज्य सरकार के दूसर मंत्री मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कवर्धा के संकल्प शिविर म टीएस सिंहदेव ह कार्यकर्ता मन संग करिन चर्चा। कांग्रेस के संकल्प शिविर के आयोजन आज कबीरधाम जिला के पंडरिया क्षेत्र में करे गिस। एमा प्रदेश के उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव और प्रदेश के कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज समेत दूसर पदाधिकारी मन शामिल होइन। ए बेरा म टीएस सिंहदेव ह किहिन कि कांग्रेस के पाछू 5 बछर के कामकाज अउ विकास के योजना ला देखत जनता म एक घांव फेर से विश्वास हवय कि अवइया चुनाव म घलो कांग्रेस ला ही जीत हासिल होही। टीएस सिंहदेव के कहना रहिस हे कि कांग्रेस के कामकाज में गरीब, आदिवासी, महिला, मजदूर, युवा, बेरोजगार, किसान, हर वर्ग के कल्याण अउ विकास बर कोनो न कोनो किस्म के योजना चलत हे। उहें, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहिन कि कांग्रेस सरकार ह पाछू 5 साल म हर क्षेत्र के विकास बर योजना चलावत हे। खासतौर से गोठान और किसान न्याय योजना के चर्चा देश और विदेश में होवत हे। यही पाय के विधानसभा चुनाव में कांग्रेस ला बड़े सफलता मिले के उम्मीद करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नवा रायपुर कृषि भवन के करिन भूमि पूजन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नवा रायपुर के सेक्टर 19 म छत्तीसगढ़ कृषि भवन के आधारशिला रखिन। 3 एकड़ ले ज्यादा क्षेत्र में करीबन 50 करोड़ रुपए के लागत से एक कृषि भवन के निर्माण कराया जाही। एमा कृषि, उद्यानिकी, वानिकी, कृषि अभियांत्रिकी, जल ग्रहण, पशुधन विकास, मछली पालन समेत जम्मो विभाग के संचालनालय अउ बड़े ऑफिस दफ्तर ला संचालित करे जाही। एखर से कृषि के जम्मो कामकाज ला एक ही भवन में संचालित होए से लोगन मन ला अलग-अलग ऑफिस में समय खर्च नहीं करना पड़ही। मुख्यमंत्री ह किहिन कि कृषि के योजना ला एकीकृत करे में इहां के किसान और खेतिहर मजदूर मन ला घलो कामकाज में काफी सुविधा मिल सकही। बाइट मुख्यमंत्री। ए बेरा म कृषि मंत्री ताम्रध्वज साहू ह किहिन कि राज्य सरकार किसान मन के हितैषी हवय, तभे धान खरीदी से लेकर के अलग-अलग योजना म किसान मन के कल्याण बर लगातार विचार करे जाथे। कार्यक्रम म ग्रामीण विकास मंत्री रविंद्र चौबे घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा में भाजपा परिवर्तन यात्रा में जाने वाला ग्रामीण मन के गाड़ी पलटे ले 10 झन होइन घायल। भारतीय जनता पार्टी के परिवर्तन यात्रा में शामिल होए बर जात खानी दंतेवाड़ा जिला के कटेकल्याण इलाका में एक पिकअप गाड़ी के पलटे ले ओमे सवार करीब 10 ग्रामीण मन घायल हो गिन। जानकारी के मुताबिक, एक गाड़ी में 20 से ज्यादा ग्रामीण मन सवार रहिन, लेकिन गाड़ी पलटे के सेती एमे से करीब 10 ग्रामीण मन ला चोट आए हे, जेमन ला दंतेवाड़ा के जिला अस्पताल म भर्ती कराए गए हे। ये जम्मो ग्रामीण मन लखापाल से दंतेवाड़ा जावत रहिन हे। डॉक्टर मन के मुताबिक, घायल मन के हालत खतरा से बाहर बताए गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कोंडागांव म मोहन मरकाम के कार्यक्रम म ग्रामीण मन करिन कांग्रेस प्रवेश। कोंडागांव विधानसभा क्षेत्र के विधायक और पूर्व प्रदेश कांग्रेस के अध्यक्ष मोहन मरकाम के उपस्थिति में आज संबलपुर गांव के 16 ग्रामीण और भाजपा समर्थक मन कांग्रेस म प्रवेश करिन। ए बेरा म मोहन मरकाम ह किहिन कि ये जम्मो ग्रामीण मन भाजपा के राम और हिंदुत्व के मुद्दा ला छोड़ करके कांग्रेस के राम वनगमन पथ और राम के नाम में जोन काम करे गे हे, ओखर से प्रभावित होकर के कांग्रेस के सदस्य बने बर तैयार होए हे। मोहन मरकाम ह किहिन कि प्रदेश में कांग्रेस ह पाछू 5 बछर म ग्रामीण और शहरी दोनों क्षेत्र म विकास के जोन काम करे हे, ओखरो ले लोगन मन बहुत प्रभावित होवत हे। उनकर कहना रहिस हे कि ग्रामीण मन भाजपा के संग छोड़ के यदि कांग्रेस के साथ आवत हे, एखर से सरकार के लोगन मन के मन में जोन विश्वास बने हे, ओहू ला समझे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। डोंगरगांव विधायक दलेश्वर साहू के निवास के सामने भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन करिन घेराव। भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन आज डोंगरगांव के स्थानीय विधायक दलेश्वर साहू के निवास के घेराव करके विरोध प्रदर्शन करिन। ये युवा मोर्चा के कार्यकर्ता मन के आरोप रहिस हे कि दलेश्वर साहू ह जनता के मांग या समस्या ऊपर कभी ध्यान नहीं देवय अउ कोरोना जैसे महामारी के काल म घलो सार्वजनिक कार्यक्रम करके महामारी ला बढ़ाए के योगदान करे रहिन हे। भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन आरोप लगाइन कि ए दरी के चुनाव म स्थानीय जनता मन दलेश्वर साहू के समर्थन नइ करे के तय कर चुके हें। भाजयुमो कार्यकर्ता मन के आरोप रहिस हे कि सत्ता के लालच में दलेश्वर साहू ह कतको घांव भ्रष्टाचार ल बढ़ावा देवत हें। ये जानकारी जनता ल मिले के बाद अब ए दरी बदलाव के संकल्प इहां के मतदाता मन ले चुके हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मरोदा सेक्टर भिलाई म तीज उत्सव के होइस आयोजन, पूर्व मंत्री रमशीला साहू होइस शामिल। भिलाई के मरोदा इलाका के वार्ड पार्षद ममता नवीन सिन्हा के संयोजन म आज तीज महोत्सव मनाए गिस, जेमा उद्घाटन करे बर पूर्व कैबिनेट मंत्री रमशीला साहू मौजूद रहिन हे। उहें, समापन समारोह में जिला पंचायत के सदस्य माया बेलचंदन मौजूद रहिन। ए बेरा म दुनों अतिथि मन किहिन कि तीज महोत्सव छत्तीसगढ़ के महिला मन के एक पारंपरिक उत्सव हे, तिहार हे, जेकर बहाना महिला मन अपन भक्ति श्रद्धा ला प्रकट करथे। महिला मन के कहना रहिस हे कि अइसन आयोजन के बहाना ओमन ला एक संगरा मिले जुले के भी एक मौका मिल जाथे। अपन गोठ बात करे बर, अपन सुख दुख के हालचाल ला बांटे बर घलो एक मौका मिल जाथे। ए कार्यक्रम म मरोदा के अलावा तीर तखार के गंवई गांव अउ बस्ती के महिला मन घलो पूरा उत्साह के साथ म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राखी के दिन दू बहिनी मन संग होए दुराचार के विरोध म खरोरा तहसील ऑफिस के आगू म महिला मन करिन विरोध प्रदर्शन। मंदिर हसौद म पाछू रक्षाबंधन के दिन म दो लड़की मन संग होए दुराचार के घटना के विरोध में खरोरा म अखिल भारतीय प्रगतिशील महिला एसोसिएशन अउ छत्तीसगढ़ किसान महासभा के महिला कार्यकर्ता मन आज तहसील कार्यालय के सामने विरोध प्रदर्शन करिन। ए महिला कार्यकर्ता मन के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में महिला अउ बालिका मन के साथ में अपराध की घटना लगातार बढ़त जात हे। संगठन के जिला संयोजक वंदना बैरागी ह किहिन कि महिला मन संग होने वाला अत्याचार अउ दुराचार की घटना ला रोके बर पुलिस ला कानून में कड़ा प्रावधान करे के जरूरत हे। संगे संग दोषी मन ला तत्काल सजा मिले के भी व्यवस्था होना चाहिए, तभे महिला मन संग होने वाला अइसन घटना ला रोके में मदद मिल सकही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस आज के समाचार। काली फिर मिलबो नवा समाचार के संग। तब तक मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।